मरेगी के? जा कड़े है, मेरी बात का जवाब दे के जा। मरण खातर लिकड़ गे घर तै, और कोई काम कोन्या। मैं न्यू कहूँ, रोड पे क्यों मरे है, क्यों किसे गरीब ने सतावैगी? तो कुएं काए में डूब के मर जा, मरणा है तो। अरे, बहुत बेहूदी बा, मैं बूझण लाग रहा। मैडम, मैं किसा मजाक करूँ था, तू तो साची में कुएं में पड़न लाग गई। मैं न्यू कहूँ, मेरी गलती है, मन्ने कोन्या दिखी तू, पर न्यू क्यों मरा है? तेरी कोई गलती ना है, हट जा तू। अरे, मेरी बात तो सुन, देख, कोई बात कोनी, मरना किसी बात का सॉल्यूशन थोड़ी ना है। मेरी बात का सॉल्यूशन मरना ही है। यो सॉल्यूशन ए ढूंढ के लिकड़ी थी मैं घर तै। कित बीच में आ गया तू? देख, मेरी बात सुन, न्यू मरया नहीं करते, जिंदगी बहुत अनमोल है ना पागल। चल, न्यू कर, तू मेरी गेल्या चल। अनमोल होगी तेरी, मेरी जिंदगी अनमोल कोन्या। मेरी जिंदगी का किसे खातर मोल कोन्या, मेरे खातर भी कोन्या। क्यों कोन्या मोल? ये पागल आली बात नहीं करया करते। अरे ना, भगवान सब ठीक करेगा, उसके घर देर है, अंधेर नहीं। परमात्मा पर भरोसा राख। किस परमात्मा की बात करे है तू? जै वो परमात्मा होता ना, मन्ने इतने दुख ना देखण देता वो। सै वो परमात्मा, अर कोन्या देखे तू दुख। चाल मेरी गेल, आजा। हवा तो ठीक चल रही है। ले, चालिए। ठीक। एक बात बता तू। हाँ, बोल। तू तड़के तड़के आड़े खड़्या होकर ने के सोचे जाया करे? स्याणी, सोचूं तो के था, तन्ने बेरा है, यो मकान बंद है भीतर ते, इसमें भीतर उमस सी रही जा है। उरे खड़्या होने, एक तो बढ़िया ताजा हवा लागे, आणिया जाणिया देखूं कौन के करण लाग रहा सै, और फिर इस मकान कानी देखूं ना, तो नू लागे मन्ने, अक मेरे बीसों नुहां की कमाई तै मन्ने या बढ़िया कोठी बनाई, तो कुछ न कुछ तो मन्ने जिंदगी में करया सै। हाँ, वो तो बात ठीक सै, पर मैं तन्ने एक बात और कहना चाहूँ। हाँ, बोल। हमने तो जो कर लिया, कर लिया, औलादां के बारे में भी सोच ले। एक तो ब्याह्या गया, दूसरा संजय ने देख ले ना तू, हाँ ए ना भरता। यानी संजय की तो के बताऊँ, इसकी तो सोच न्यारी सै। पहली तो यो ए ब्याहना था, फिर मन्ने भी, बाबू मैं कामयाब हो जा, मेरे पायां पे खड़्या हो जा, नौकरी लाग जा, पाछे ब्याह करूंगा, पहले मेरा भाई ने कामयाब करूंगा। ये बता के करां, के थोड़ा समझाया है। दुख तो आड़े है ना, इतना समझा लिया फिर भी ना मानता। तू नू देख, मेरे धोरे आवे है ना मेरी सहेली, सारी नू कहंगी, आए छोरे ने ब्याह दे ना बडली ने, किमे कमी सै, नुकस सै? बता के करूं मैं, के जवाब दूं एक एक ने? तन्ने सहेली के, मन्ने सारा गाम टोकण लाग रहा, जिस गली में जा, जिस माणस धोरे बैठूं। अरे के बात भाई चंद्रपाल, छोटणा ब्याह दिया, बडला कोनी ब्याह्या? अरे ब्याहण ती जो मतलब छोरी देखेंगे, छोरी के घर आले नू तो पूछेंगे ना, अक छोरा के कर रहा है, प्राइवेट नौकरी तो करण लाग रहा है, ब्याह तो होए जागा, आजकल सरकारी के हाथां पर धरी है। स्याणी, एक बात बताऊं तन्ने, जब संजय हाँ कर दे ना ब्याह की, तो रिश्ता सांझ पहली कर दूं इसका। क्यों, मन्ने गाम में इज्जत कमाई सै, और सब मेरी बात माने सै, फिर अपना छोरा ही कोनी मानदा, जिक्रा किसका आगे करूं? एक बार फेर बैठा के बूझ ले इसते, के बेरा इबकी बार हाँ ही कर दे। के बिठा ली, मेरे तो बैठक में बाबू, मैं जाऊँ काम पर, ड्यूटी में लेट हो रहा सूं, तैं समझा तेरे धोरे घर से भीतर ही हो घणा तो। अले मैं भी कहूँगा। कोशिश तो घणी ए कर ली, देखो कद हाँ भरे। पी ली चाह, ले जाऊं कप? ले, एक घूंट रह रही है। ये आड़े बैठेगा, बाहर ने किते जागा ताशां पे? बाहर ने जाके आऊँ मैं, देख बे। यो ही काम सै तेरा। काम क्या होता और घर ने। माए, बाबू। के आ रहा है रे? आ जाओ। ये कौन है? किसने पकड़ लिया तू? माँ या। के या या कर रहा है? अरे ब्याह करना था तो पहला बता देता, मुंह फूक देता म्हारा। तो ये नू गैल गैल ले हांडेगा के? हाँ। सुन तो लो। अरे सुन के ले, काम ऐसे करे है तू? तन्ने बेरा है, तेरे बाप की गाम में इज्जत कितनी सै, और तू टींगरी ले हांडे, लोग के कहेंगे? बाबू, इसी कोई बात कोन्या जिसी तम सोचण लाग रहे हो। अरे तो किसी बात सै, वा बता दे। ये नू ना बताओ, इतने दो चार ना लाग ले ना जब बताओगा। क्यों नाक कटवाण लग रहा म्हारी गाम में तू? ना ही जान पिछाण, ना ही कोई बात, क्यों लाया इसने घर ने? के बेरा किसकी है, किसकी नहीं? कल ने किमे बात होगी तो? अरे यो तो बेरा ना बताओगा कि ना बताओगा। हाँ, तू बता, तन्ने मेरे छोरे पे के जादू टोना कर रखा है? के करण ती आई है? अरे मुंह फुकवा देती, बता देती। माँ, इस तै कहने की कोई जरूरत नहीं है, और ना इसकी कोई गलती, ठीक सै? ओहो, ईब तो पहला गुलाम बना लिया तने, और के के करके मानेगी तू, परे न हो ले तू। माँ, समझ क्यों नहीं रही? अरे के समझूं, समझा दे दाऊ बिठा के फेर, भीतर बाड़ ले उन्हें, और तो तार दूं इसका। हाँ। ए छोरा, साची साची बता दे बात के सै? बात या है बाबू, या आज तै इस्से घर में रहवेगी। ना, तम मेरे कारण अपने घर में लड़ाई मत करो, मैं चली जाऊंगी। तू पागल हो रही है, कित जाओगी? आड़े रहोगी। रोला? अरे रोला तो तने करा दिए, जड़ तो तने बो दी। अरे भीतर भी पां ना टेक्या है, दरार तो तने इब डाल दी माँ बेटे में। बस कर माँ। अरे बस के करे? बाबू। जो के कहे उरा रहेगी? जाण ना पिछाण मिले, मैं तेरा मेहमान। अरे कौन सै, कड़े की सै, के सै, चोर सै, कुछ चक्की सै, नू कौन राख लिया घर नै? ये बेरा लग गया ना, यो ब्याह क्यों ना करे था? बंदड़ी पहले पसंद कर रखी है इसने। तो माँ, या बात थी तो पहले ही बता दे, कम से कम ब्याह तो करा दे। ए, इसी कोई बात नहीं है। तो किसी बात है? वा बात भी ना धरता। बात इसी, या बहुत घणी मजबूर है। अरे या मरे थी, मैं इसने बचा लिया। तो फिर या के धर्मशाला है? चुप, मैं थारे तै बात नहीं कर रहा। डट जा बेटी। कम से कम तू तो समझ सके है। रहेगी तो या इस्से घर में रहेगी। जेठ जी, मन्ने चुप मत ना करो, इस घर की बहू हूँ मैं, पूरा अधिकार है मेरा, इस खातर तुम इतने बात बोलने लग रहे हो। अरे इब तो के सै, या तो सबने चुप कराओगी, देख लिया मैंने इसका ढंग। बस कर माँ, रहेगी तो या ही रहेगी घर में, ना मैं भी चला जाऊंगा। अरे तू पागल है के? कौन है, किसी है, किस खानदान की है, कौन इसी इसी है ना, नरी हांडे है। हाँ। आजकल चोर कितने, यो ना सुनता मेरी। कोई बात कोनी। अरे यो छोड़ के चल्या जाता, के रह जागा? फिर नू कहा था, मरण जा सै, कोई बात कोनी। ले, ले लिया यो भी लपेटे में, यो भी इसकी मीठी मीठी बाणियां में फंस गया। अरे तू समझता क्यों ना, ये इसी हांडे है, के बेरा किसके ऊपर के खवा दे और के जादू टोना कर दे। स्याणी, बावली बात नहीं करया कर सै, अपना छोरा इसा कोनी। अरे मन्ने अपने छोरे पे पूरा विश्वास है जकोई, पर या लुंगाड़ी जिसने घर में लेकर बड़्या है, इस पर रत्ती भर भी विश्वास कोन्या मन्ने। अरे कोई बात कोनी, एक बात बता, तू इसते बतलाई सै के? पूरी बात बैठ के पूछांगे, बतलावांगे, बात की जड़ में नहीं जा लेना, इतना कोई निर्णय नहीं लेना चाहिए। हाँ, तो तू उछलण लग रही है। तू के सोचे, मैं शांति से बैठ जाऊंगी? अरे इसने दाऊ बैठा लूंगी, खवाऊं पियाऊंगी, इसकी आरती तारूंगी, हाथ जोड़ू हूँ बस। कोई बात गलत होगी तो मैं काट दूंगा भाई, मैं न्यू कुछ लुगाई के सै, मन्ने कोनी किसी की कही सुनी। परे नै हो ले नै, सारी जगह घिर के बैठी। के हो गया? कुछ ना होया। ना, किमे तो बात है, मुंह बना रही। किमे बात कोनी। अच्छा, बता दे, चल। के बात है, जल्दी बता। जब बता तो दी कि कुछ बात ना है, क्यों धक्का करण लाग रहे हो इबे? इतनी मैं जानू तन्ने, तू बिना बात तो मुंह ना फुलावे। चल बताइए, के बात सै? बात है नू, तेरे भाई नै आगी बणना पसंद और सारां कै आगे होकर इस घर में बाड़ दीवा, के मतलब बना उसका? सारां की लड़ाई करी आज उसने। बन्नो लिया आया? हाँ, बन्नो ले आया और वा इसे घर में रहगी और नू बोल्या, अगर तमने इस घर में रहना तो रहो, हम तो इसे घर में रहांगे, नहीं मैं भी जाऊंगा इस घर ते। तू किसी बात करे स्याणी? अगर मेरा भाई ने ब्याह करना होंदा ना, तो मेरे ते बड़ा है, मेरे ते पहला कर लेवे। आपने मेरी बात पे ना है ना भरोसा, एक काम करो, माँ और बाबू ते पूछ लो, वे बता देंगे के होया के नहीं आज घर में। स्याणी, भरोसा की बात कोनी, तेरे किमे गलतफहमी हुई है। अगर उसने ब्याह करना होंदा ना, वो मेरे ते पहला करता। क्यों? मेरा भाई की सदा तो यह सोच रही है कि पहला उसका छोटा भाई कामयाब हो जा, फिर ब्याह करूंगा। अगर उसने करना ही होंदा ना, तो वो बिना बताए ना करे। ठीक है श्याणा, जिस तरह तमने ठीक लागे। इब के कहूँ, बात तो मेरी मानो कोनी तम। इब मन्ने स्याणी तेरी सारी सुन ली, इब तू खड़ी होके मैंगो शेक बना ले। ठीक सै, मन्ने तो के है, पर वा ए बात है, इब सारा धंधा मन्ने फूकना पड़ेगा। के बेरा वा काम करेगी ना करेगी, सब दिन मन्ने दुखी होना पड़ेगा। पहला भी दुखी होया करती, और इब फिर भी। ठीक सै माता, पहले मैंगो शेक लिया जा, खड़ी हो जा। मैंगो शेक तो बना दूंगी, बात ना घुमाओ मत ना, जो बात कहना मेरी भाभी सुन लियो। चल पहले इसका हल करूँ मैं, माँ बाप दूर जाऊँ, उनते पूछ के आऊँ के दिक्कत सै। ले भाई। बाबू। हाँ। क्या कर रहा था? जी। अरे मैं तो एक बार फुलकान जाके आऊँ सूं। तो वो तो जाए ये। हाँ। मेरी बात सुने। हाँ बोल भाई, के बात है? बाबू, बात का तो तुमने बेरा ही है, मेरी माँ ने समझा नहीं सकते हैं? वा आ गई बेचारी घर में, के दो रोटी ना दी जा म्हारे ते? बेटा, बात दो रोटियां की कोनी, आजकल जमाना हो रहा घणा तेज, अर लुगाई की जात सै, अर तड़कै सौ इल्जाम लगा दे और किमे बोल दे, तू सै सीधा पाधरा, तै समझे सब नै आप बरगा। बाबू, तम मेरे तै एक बात बताओ, जो इंसान इतना मजबूर है अक अपनी जान लेने पर तुल्या है, वो किसे का के बुरा करेगा? अरे बेटा, बात तो तेरी मानूं सूं मैं, लेकिन यो समाज, दुनिया सै ना, इतने बेरा तड़के लोग बेरा कोनी के के बात बनावेंगे। अक चंद्रपाल का छोरा भजा ल्याया, कड़ तै लिया, ठा ल्याया। बाबू, वो तो मैं जाणू हूँ, मेरा भगवान जाणे है, अर तू भी जाणे है बाबू, अक कौन सही है अर कौन गलत। इब लोगां की सुण के, के आपां इसने दो रोटी ना दे सकते, अपने घर में नहीं राख सकते, के इसने मरण खातर छोड़ दें? बेटा, मैं समझूं सूं तेरी बात नै, अर तू सही भी कहण लाग रह्या सै। कोई बात कोनी, तू टेंशन ना ले, तेरी माँ नै भी मैं समझाऊंगा, ठीक है ना? अरे बाबू, जुकर सब कुछ ठीक होगा ना इसकी जिंदगी में, मैं इसने छोड़ आऊंगा, तू चिंता ना करे। कोई बात कोनी बेटा। अर देख, मेरा बेटा खुश रहे ना, इसतै बड़ा मन्नै और के चाहिए? अर बेटा, मैं तेरे सेती खड़्या सूं, किसे टाइम याद कर लिए, तेरा बाप तैयार पावैगा। बस बाबू, जिस औलाद के सिर पे बाप का हाथ हो ना, फिर वा औलाद सारी दुनिया तै टकराण की हिम्मत राखे है। बेटा, तू चिंता ना करे, मैं तेरे सेती हूँ। एक बात का ध्यान राखिए, कोई गलत काम नहीं हो जा, कोई भी बात हो ना, तू मन्नै बतावैगा, बाकी जिम्मेवारी मेरी सै। भरोसा कोनी के बाबू? अरे, भरोसा सै मन्नै। बस तो मैं कोई गलत काम ना बस ठीक सै, तो जा, टेंशन ना करिए, आराम कर ले। ठीक है बाबू। ठीक है बेटा। ये तो मेरा सूट है ना? हाँ, यो रख्या था तो मैंने डाल लिया। किसते पूछ के पहरे तने यो? तेरी हिम्मत किस तरह हुई मेरे कपड़ां कै हाथ लगाण की? ना, वो मैं कपड़े ना लेके आई थी ना, और यो रख्या था तो मैंने पहर लिया, और आप मन्ने दिखे कोन्या थे। ओहो, इस झुंड में तने मैं ना दिखी, और तने बिना पूछे कपड़े पहरे, शर्म ना आई तने? मन्ने तो बेरा ए था अक तू चोरटी है। आज तो तने कपड़े कपड़े पहरे हैं, कल ने तू रपिये, गंठी गांठी सब किमे चोर चार ले जाएगी, तेरा के भरोसा? ना बेबे, तेरे कोई गलतफहमी हो रही है, मैं चोर कोन्या। फिर के है तू, हैं? चोरटी ना तो के है? अरे सूट पहरे तने इसके, हैं? कल के हार पहरेगी इसका, के करेगी, के करके छोड़ेगी इस घर में, नू बता दे तू। ना आंटी, आप मेरी बात तो सुनो। ये आंटी पंटी, ये मीठी भाषा मेरे आगे ना फेंक तू, समझ में आई? और तू नू सोचती इतनी मीठी मीठी बोली में मैं फंस जाऊंगी, तो गलतफहमी है तेरी या। ना आंटी, गलतफहमी तो थारा हो रही है, मैं उसी कोन्या। अरे म्हारे घर में रहण लाग रही, गलतफहमी म्हारा होगी। यो तो मेरे छोरे के कारण मैं मड़ी ही चुप हूँ, ना तेरा वो हाल करूँ, वो हाल करूँ है कुत्ते खाना की। और माँ, एक बात और देख ने, अपने घर में रहवे है और अपने ते किस तरीके से बात करण लाग रही, कितनी ऊंची ऊंची आवाज में बोलण लाग रही है यार। क्यों, महारानी हड़े की? इस घर से बाहर काढ दूंगी, मिनट लागेंगी। आगी ना समझ। किसी ने मैं नौकरानी भी ना धरूं। महारानी के ख्वाब तू ले रही है ना, तो गलत सै वे। ठीक है, इन सपन्यां ने ना अपने में राख ले, तो फायदे में रह जाएगी। घर अपना, राजपाट इसका, यो के मतलब होया? अरे के मतलब हो था? कद जागी अड़े तै लिकड़ेगी, कद, कद लिकड़ेगी, हैं? क्यों म्हारे घर में कुणबा घाली करा रखी है तने? ये मगरमच्छ के आंसू ना म्हारे स्यामी मन्ना बहावे। तू नू सोचा हम इसके लपस्या में आ जाएंगे अर हम है ना पिघल जाएंगे इन आंसुआं तै। भूल जा। वाए बात है माँ, जब अपना खोटा सिक्का हो जाए ना, तो दूसरा ने के कह दे? अरे मरे मेरी वड़ा आ रही है कि यो मेरा छोरा है और उसने तू आड़े पटक रखे है ल्याके। ना ईब तै पहला ना तेरा घणा भुंडा हाल करती हूँ मैं। तेरे पकड़ के तेरा चोटला और बाहर बगा के मारूँ देहळियां में। चली जा, इब के मुंह माथा देखण लाग रही है म्हारा, मारेगी कोई सा ने। चाल भी टाल है, जन तो पाए में मेहंदी लाग रही है हरामजादी का है। और बात सुन ले कान खोल कर, के आड़े रसोई में बाड़ रही थी इसने, हैं? किस जात के, किस बिरादरी की है? तू खामखा डोबरे हाथ लगवान लाग रही, शर्म ना आती तन्ने भी? माँ, मन्ने ना बेरा था अक या रसोई में है, मैं तो रोटी घालण आई थी, जब देखिया उरे खड़ी रसोई में। कान खोल के सुन ले, जा आगे तो मन्ने या रसोई में पागी ना, और किसी की भांडे पे हाथ लगा रख्या होगा, उन भांड्या ने भी और तन्ने भी गेट तै बाहर बगा के मार दूंगी, सुन लिए? तो माँ, मेरी के गलती है? तेरी सफाई सुणन ती ना पैदा हो रही मैं, ठीक सै? काम कर ले, तिकड़े मेरे भी घाल दे। सारा की गलती मेरे पे काढो हो, सबका गुस्सा मेरे पे। स्याणी, तू क्यों जिद्दी पड़ रही सै? छोरा को हो रही सै भारी टेंशन। अर वो मन्ने कहे था, बोले, "बाबू, मेरी माँ ने समझा दे।" तन्ने छोरे ही टेंशन दिखे है। अरे, जिस दिन तो उसके पाँव पड़े हैं इस घर में, मैं उस दिन तै टेंशन में, तन्ने वा ना दिखती। मेरी टेंशन ने खत्म करे ना तू, इसने घर तै बाहर काढ। स्याणी, बावली बात नहीं करया करे सै। नू देख, दुखिया सै वा, अर उसने बाहर ना काढ देगी, तड़के कड़े जागी। अरे एक बात बता, टेंशन की तेरी बात बताऊं अर मेरी, आप ही कै दिन के सां। अरे बालक राजी तो आप ही राजी। इब्बा कोन्या मरा, मेरे छोरे का ब्याह करके ना बढ़िया से खानदान में जब मरूंगी। इतना तो भगवान तै प्रार्थना करे जांगे, मन्नै ना ठाइए, ठीक? हाँ, और कहेगा तो तेरे नाम की भी कर लूंगी। तू ज्योतिषी होगी, तन्नै बेरा पाट गया आगे का, 100 साल जियोगी, तड़के का भरोसा कोनी, 2 मिनट का भरोसा कोनी माणस का। माँ, मन्नै थारे दोनों की बात सुन ली। मेरा भाई समझदार हो रहा है, वो खुद के फैसले ले सके है। उसने कोई गलत काम नहीं करे माँ, अर किसे की मदद ए करी माँ उसने। आज ती मैं भी न्यू समझा करती अक मेरा बड्डा छोरा समझदार है, किसे की बहकाइया में ना आवै। पर इब मन्नै दाऊं जच ली, यो किसे की बहकाइया में आ सकै है। मैं गलत थी जो मन्नै यो समझदार मान लिया। तू नू ना करे स्याणी, उसनै जो अच्छा लाग्या ना, वो ठीक करया सै। तेरे समझण में फर्क सै वैसे। और तो के मैं बेरा ना मैं समझूं कि ना समझूं, पर इतनी मेरे समझ में आ रही सै, कोई लुगाई अपने घर तै पांच कदम ठावैगी अर मरण ती जागी ना, तो अब बलार में कोन्या मरै। किमे ना किमे तो उसके भीतर में खोट सै, जब लिकड़ी सै वा अपने घर तै। रे स्याणी, किसे पर दुख भी पड़ ज्या, एक बात बता, आगे पाछे किमे ना हो, कड़े जा बेचारी, मरण ए जागी और के करेगी? अरे इसा के दुख होया, ठीक, जो मरण ती चाल पड़ी? मन्नै ना बेरा, मैं थारी बातां में आऊं कोन्या, अर ना तू सपने ले रहा हो ना अक किस घर की बहू बन जाएगी, तब मैं बनाऊं कोन्या, बता दिए तेरे। स्याणी मान्या करे सै, छोरा तड़के किमे 19-20 होगी तो क्या में बड़ेगी? मैं न्यू कहूं सूं, सारी उम्र का दुख हो जाएगा। भाई, तेरी माँ सै ना, राम उतर के आ जा, तो कोनी मानै। बेटा, एक काम कर ले, के तो तू समझा, क्यों तू छोटा बेटा सै, लाडला सै उसका, तेरी मान जा, के बोड़िया नै कह, वा समझावेगी, या ना है ना, घर का नाश करेगी और किमे बात कोनी। बाबू, तेरी ए ना मानती तो मेरी के मानेगी? अर रही तेरी बोड़िया की बात, वा पहले ही चिंगर रही सै। अरे कोई बात कोनी, तू लाडला बेटा सै, के बेरा तेरी मान ए जा, तू एक बार बात करके तो देखिए एकला में, ठीक सै? चल, मैं बात करके देखूं। हाँ, तू एक काम कर, वो होक्का भर दे। भरूं। मैं इसने ऐसी टेंशन करी सै, बेरा कोनी, दाऊं सुथरा काम चल रहा था। क्यों आई तू आड़ै? कित कितना टोह कै आया मैं तन्नै? के जरूरत पड़गी थी घर छोड़ के आण की? देख संजय, मैं पहले ही बहुत परेशान हूँ, अर तू मन्नै और परेशान ना करे। चला जा तू याड़े तै, हाथ जोड़ूं मैं तेरे, जा। देख, मैं तन्नै अपने घर में न्यू ल्याया था, अक मन्नै न्यू लागै था तू काफी परेशान है। इब के समस्या है तन्नै? क्यों आई तू यो घर छोड़ के? किसी ने कुछ कही है? ना, किसे ने कुछ ना कही मेरे तै। तू भी न्यू बता, थारे घर में मैं कितने दिन पड़ी रहती, किस हक तै मैं उस घर में रहती? तो हक होना जरूरी है के? मैं मानू हूँ मेरी माँ थोड़े अकड़े सुभाव की है, उसने कही होगी पक्का, इस मारे तू आई है ना। देख, मेरे तै बता। किसी ने कुछ ना कही मेरे तै। तेरा चेहरा तेरी परेशानी बताण लाग रहा है, जो कि तेरी जुबान पर नहीं आ रही। पूजा, तन्नै मेरी कसम है, अगर तू मेरे तै ना बतावै तो। तन्नै मैं मजबूर कर दी कसम दे के बताण नै। तो सुन, छोटी सी नै माँ बाप छोड़ के चले गए थे। चाचा चाची नै पाली, राखी, ब्याह दी। मेरे हाथां की मेहंदी तक ना सूखी थी, इतने में वे मन्नै छोड़ के चले गए। सासू सुसरे नै मनहूस बता के घर तै काढ दी। जब मरण जाऊं थी मैं, फिर मन्नै तू मिल गया। क्यों बचावै था मन्नै? मर जाण देता। वो भी जीण की कोई वजह है मेरे धोरै, जिसके कारण मैं जीऊँ या जिसके सहारे मैं जीऊँ? तू बता, मैं मरूँ ना तो मैं के करूँ? वजह का तो मन्नै बेरा नहीं, पर तन्नै जीणा है। चल, मेरे गेल्या घरां चल, खड़ी हो। मैं चुप। बैठ। बैठ, बैठ, जल्दी बैठ। किसने काढ़ी या घर तै? सै कोए इस घर में? के सै? अरे, तू किलकी मारण लाग रह्या सै। क्यूँ मारै था किलकी? या मरवाण आली रही राड़े, हैं? चुप कर माँ, क्यों काढ्या घर तै? हमने ना काढी घर तै, आप चली गई होगी, ना दीदा लाग गया होगा आड़े। हमने कही थी तेरे तै किमे तू लिकड़ जा आड़े तै, आप पूछड़ा ठा के चली गई होगी। स्याणी घणी भोली ना बणै, आप तै तो कोनी आ जा, अर मैं तेरे तै समझाई थी, अक इसनै किम्मी ना कहिए। थारी शर्म खातर इसने इस घर में राख रही थी, ना मेरी तलाकण लागती या, ठीक है? तो इसने मैं इसमें घर में आसरा दे रही हूँ। अरे फिर क्यों काढी? अरे बेटा, तेरी माँ बोलै झूठ, इसे नै काढी सै, एक या सै, एक या भोड़िया सै, और कोई कोनी इसनै घर तै काढण आला। बाबू, मैं क्यों काढूं थी? Our new देखो, या तो कपड़े मेरे पहर रही है, अर जब मन्ने घर तै काढनी थी, तो मैं इसने क्यों अपने कपड़े देऊं? अरे। खोद दूंगा धरती पै तै, जै झूठ बोली तो। मेरा भाई जो करेगा ना, सही करेगा। स्याणा, झूठ क्यों बोलूंगी मैं? उस दिन भी तो मन्ने भड़कावै थी। अरे के भड़का दिया? किमे राह की बात बताती होगी, अर वो राह की बात बता दी, वो थमने नू लागी, हाँ, भड़कान लाग रहा सै। तो माँ, अगला खुश है इसके गेला, तो रहने दो ने। माँ, मन्ने इस घर में इतने साल हो गए आई ने, सारा ने फिर भी मेरा कसूर दिखे है। अर इसने 2 दिन हो गए आई ने, या अच्छी लागे है। ये तो इनने लागे है तीनवां ने। अरे तीनवां की बात कोनी। अरे लुगाई ने लुगाई की तो मेर करनी चाहिए, तभी किसी सो अक इसकी मेर कोन करती। अरे दुखिया सै, कोई दुख पड़िया सै, एक और नू तो आई कोनी, शोक में आई सै। चल, तेरी बात मैं ऊपर रखूं हूँ। दुखिया सै, दुखिया सै, दुखिया सै, यो गाम में रेल दे दी तमने। पर नू तो बता दे ना, दुख क्यां का पड़ गया? क्यों मरण जा थी या? माँ। उस बात का जवाब आज ती मेरे स्यामी नहीं आ लिया सै। जिसने खड़्या नहीं देखा, उसने पड़्या के दिखेगा? तो मन्ने देखणा क्या थी भाई? मेरी के तलाकण लागे, मेरी के साली लागे या, अक मेरी घर की बहू लागे सै या, जो इसते मैं पूछूं बैठा के ने। या इस घर में रहेगी, बात खत्म। मैं इसने घर में क्यों रखूं? के लागे सै या मेरी? बेटा, इब बस नू सोच ले, पाणी सर के ऊपर का जा लिया, जो बात सै ना, वो बताणी पड़ेगी, नहीं मैं भी मजबूर हो जाऊंगा तेरी माँ ने समझाण खातर। मन्ने जो कहणा था वो कह दिया, मेरा यो आखिरी फैसला है, या इस घर में रहोगी, बस बात खत्म। अरे क्यों रहेगी इस घर में? मैं तेरी माँ हूँ, या काल की रींगटी तने इसते ऊपर लागे लागी के? अक तू माँ के प्यार ने, लाड प्यार ने सब क्या ने बोल। अरे पाल पोस के तू इतना बड़ा कर दे इस दिन खातर। अक तू मेरी बात तो चल, के रिश्ता है इसका गेला तेरा? नू बता दे आज मन्ने, के रिश्ता है, जब माँ तै ऊपर लाग तने या। रिश्ता? एक मिनट। तो के करेगा के यो? होगा 1 मिनट में? मेरे नू समझ मत। बेरा कोनी छोरा कभी। के पट्टी पढ़ा के लाई थी तू इसने, हैं? अरे फांसी खा के मर गया था। यो तू। बहू है मेरी। अर थारे में हिम्मत हो तो किमे कह के देखियो इसते। इतना बड़ा फैसला ले लिया तने। कोई बात कोनी स्याणी। पराई कर दे इसने कती। सारे पराए कर दिए माँ इन्ने तो। अरे को पराए करे ने, जड़ै बालक खुश सै ना, उड़ै आप ने भी खुश होणा चाहिए। अगर इसकी या मर्जी है, इसका यो फैसला है, तो क्या दिक्कत होगी? ब्याहणा तो था है, यो तो उए ब्याह कोन करावै था, इब आपकी मर्जी तै ब्याह करे है, तो आपणे क्या दिक्कत सै बताओ? रिश्ता रिश्ता हो रही थी ना थारे, बन गया हमारा रिश्ता। आज तै हम दोनों पति पत्नी हैं। स्याणी। माँ, किसी की मजबूरी का फायदा नहीं ठाया करते। ठीक सै, जब तू इसने अपनी पत्नी ए मान रहा है, तो मैं कौन हूँ कुछ कहण आली? तेरी राजी में हमने राजी रहणा पड़ेगा। राजी रहणा पड़ेगा माँ। अरे दुख की पूछो थे ना तुम, यानी इसी ने छोड़ के इसके माँ बाप चले गए, चाचा चाची ने या पाली, ब्याह दी, जिसके लिए ब्याह होया, इसके हाथां की मेहंदी नहीं उतरी थी, वो भी इस दुनिया ने छोड़ के चला गया। सासू ससुरे ने मनहूस कह के ताने मारे, मारी पीटी, घर तै काढ दी। सब तरियां जिंदगी तै हार के अपनी जिंदगी ने खत्म करण का फैसला इसने ले लिया। फिर इसने मैं मिल गया, मेरे तै भी ना बताया इसने किमे, मैं बिना कुछ सोचे समझे इसने इस घर में ले आया। फिर तुमने भी ना कसर छोड़ी, इस मारे या इस घर तै भी लिकड़ के चली गई। आज फिर मरण की सोची इसने, मरती मरती ने इसने मेरे तै सारी बात बताई। मेरे तै इसका दुख सुन के ना रहा गया, मैं इसने फिर घर में ले आया। अर बिना रिश्ते तुम इसने इस घर में राखणा नहीं चाहो थे, इस मारे मन्ने इसतै यो रिश्ता बना लिया। अर इब ये भी आड़ै। संजय, स्याणी। संजय। ठीक करया है छोरे ने जो करया सै, अर तू भी समझ। अरे या इसी चोर उचक्की होंदी, गलत होंदी ना, तो उरे तै के तो किमी चोर के ले जांदी, हैं, ना और किमी कर दी। अरे या अपणा आप लिकड़ गई, इसने कोई मतलब कोन था, इसके बिचारी के कोई सहारा कोन था। अर इब इसने सहारा मिल्या सै, अर किसे दुखिया ने सहारा मिल जा ना, उसतै बड़ा धर्म कोनी होंदा। इब तो इसने छाती कै ला ले अर अपनी बहू बना के राख। ठीक सै स्याणा। अर मेरे तै इसने देखे ना माफ भी ना करा। मैं इस तै माफी तो मांग ल्यूं कम तै कम। इब इतने इस पर दुख पड़ रहे थे, तो कम तै कम एक बार हाथ जोड़ के माफी तो मांग ल्यूं है। चलो, वो कोई मौका भी ना दिया इसने मेरे ती। अर वो कहा करे ना कि खरबूजे ने देख के खरबूजा रंग बदल्या करे। तो जिसी दुनियादारी ने मेरे ती, मैं देखण में मिलण लाग रही है, मन्ने उस तरह अपना रूप धारण कर लिया। स्याणी। मैं भी गलती मानू हूँ मैं। कोई बात कोनी, तू भी अपनी जगह ठीक थी, तेरी भी गलती कोन थी। क्यों, पूरी बात का बेरा कोन था, इब पूरी बात का बेरा पाट गया। इब इसने अपनी बेटी बना के राखी, मैं तो या ए कहूँ सूं। हाँ, स्याणा। हाँ। ये मिल लूँ उससे, हाँ, मिल ले। हाँ, बात कर ले, दाऊं सुथरी ढाल।